राघव राजा राम प्रतीक पावन सीताराम सीताराम। अचो हिक बेटे रंग हारियूं भरे प्रेम मां पिचकारियूं। अचो हिक बेटे रंग हारियूं भरे प्रेम मां पिचकारियूं। अचो हिक बेटे रंग हारियूं भरे प्रेम मां पिचकारियूं। गॾु होली मल्हायूं सभई रंग खूब वसायूं सभई। होटल बेला मयारी बारा अब कराची बिंदर बारा। सभई दोस्त दिलदार प्यारा मिट माइट संगी सारा। हिंदू बिरादरी पारां पूरे सिंध जियां मली लियारी समेत कराची जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में होली जो मज़हबी तहेवार जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। होली जो मरकज़ी तक़रीब नारायण दास मंदर में थी गुज़री। तक़रीब में सवनि जी तादाद में हिंदू औरतनि ऐं मर्दनि समेत नौजवान छोकिरियुनि ऐं छोकरनि शिरकत कई। मासूम ॿारड़नि होली जे रंग में पाण खे रंगे खूब दोल जे ताप ते डांस कयो ऐं हिंदू नौजवान छोकिरियूं बि कंहिं खां पोइते न रहियूं। हर तरफ़ होली जा रंग बरंगियूं ख़ुशियूं ई ख़ुशियूं हुयूं। होली जे हवाले सां वाइस ऑफ सिंध सां वीचार वंडींदे माण्हुनि जो चवणु हो त मुंहिंजो नालो सुशीला केसवानी आहे। मां कराची जी रहण वारी आहियां। होलीअ जो जेको बि त्योहारु आहे इहो असांजी सचाई ऐं मेलाप जो त्योहारु आहे। छो जो होलिका जॾहिं पहलाज भॻत खे हिरण्याकश्यप जो पुटु पहलाज भॻत पोइ हुनखे मारण जी कोशिशि कई वई। हुनजो पीउ चए पियो त मां भॻवानु आहियां, ॿियो भॻवानु कोन्हे। पर जॾहिं हिनखे मारे पियो पहलाज खे तॾहिं होलिका चयो त मूंखे वरदान मिलियल आहे, मूंखे हिकिड़ो रहो आहे, मां पाए वेहंदमि। बाहि जी आग जलाई वञे तमामु वॾी, मां हुनखे गोली में झलींदसि, पहलाज मरी वेंदो, मां बची वेंदसि। पर भॻवानु अहिड़ी लीला कई, अहिड़ो रुख हवा जो फेरियईं जो उहो रहो पहलाज जे मथां पियो, होलिका सड़ी वई, पहलाज बची वियो। असां होली खे ईअं असांजे धर्म में इहो ई आहे, असीं बि पूॼा कंदा आहियूं ऐं जो बुराई जो अंत थींदो आहे, सच जी जीत थींदी आहे। इन करे असीं होली जॻाईंदा आहियूं, हुनजो चकर लॻाईंदा आहियूं, नारियल पाईंदा आहियूं, पताशा पाईंदा आहियूं। ऐं हुनजो वॾो असांजो त्योहार हूंदो आहे। रंग लॻाईंदा आहियूं, पाण में मिलंदा जुलंदा आहियूं, कड़ा कावड़ खे दूरि कंदा आहियूं, सभु कुझु पाण में ख़ुशी में मिलाईंदा आहियूं। कमला नालो आहे मुंहिंजो। असां आहियूं सिंध अमरपुर तालुके जा, पर असां कराची में रहियूं था। होली कराची में मल्हायूं था। ख़ुशियुनि जो त्योहार आहे होली, असांजो रंगनि जो त्योहार आहे। त सभु गॾिजी थी होली मल्हायूं था। असांजो पूरो सिंध आहे, पूरो असांजो ॾाढो सुठो आहे पाकिस्तान। असीं पाकिस्तान में ॾाढी ख़ुशियुनि सां रहियूं था। पंहिंजी होली हर रंगनि त्योहार सां मल्हायूं था। हर जो बुराई छॾी अच्छाई जी जीत में हली असीं पंहिंजी होली जो त्योहार मल्हायूं था। ठीक है, हमने बहुत ज़्यादा इंजॉय किया। जहाँ पर हम लोग आए, पहले हम लोगों ने पूजा की और उसके बाद फिर हम लोगों ने एक दूसरे को रंग लगाया, रंग फेंके गए और खुशियों में हम लोग हिंदू बिरादरी की खुशियों में इनके साथ हैं, क्योंकि इनका जो त्यौहार है वो एक तरह से खुशी का बहार का पैगाम है, क्योंकि बहार का मौसम आ गया है और होली भी जो है वो बहार की नबी सुना रहा है हम सबको। और यहाँ पे हम लोग हिंदू बिरादरी की सॉलिडेरिटी के लिए जमा हुए हैं और मैं चाहूँगा कि मुझ जैसे या पाकिस्तान के अंदर और जो कम्युनिटी या मज़हब के जो लोग हैं वो भी इनकी पार्टिसिपेशन में इनका साथ दें और इनको होली विश करें। असां होली इन करे मल्हाईंदा आहियूं छो की असांजो वॾो त्योहार आहे। साल में हिकिड़े चकर असांजो होली जो फेस्टिवल ईंदो आहे, जंहिंमें असां मिठाइयूं चाढ़ींदा आहियूं ऐं रंग हणंदा आहियूं, हिक ॿिए खे जाम इंजॉय कंदा आहियूं। असांखे जाम मज़ो ईंदो आहे। स्वामीनारायण मंदिर ईंदा आहियूं, ॿियो बि जाम असां घुमंदा आहियूं पंहिंजी फैमिली सां गॾु, पंहिंजे रिलेटिव सां गॾु। जाम असांखे मज़ो ईंदो आहे। असां जाम इंजॉय कंदा आहियूं तरीक़े सां। असां रंग हिक ॿिए खे हणंदा आहियूं ऐं शेवा कंदा आहियूं। जाम असां इंजॉय कंदा आहियूं, जाम असांखे मज़ो ईंदो आहे। असांजो सभिनी खां वॾो फेस्टिवल इहो ई आहे होली। असां हिते जाम इंजॉय कंदा आहियूं। हम लोग होली में बहुत खुश हैं, होली बहुत इंजॉय करते हैं और सबके ऊपर रंग उड़ाते हैं, पिचकारियाँ, और बहुत मज़ा आता है यहाँ पे। हम हैप्पी होली सबको जो भी देख रहे हैं। को कैसे सेलिब्रेट किया आज के दिन?
होली को पहले तो हमने पूजा की, जो होली की मेन जो मकसद होता है, जो शो करता है कि जो है वो मतलब जीत हमेशा सच की ही होती है। जैसे कि प्रहलाद भगत की हुई और जो है नरसिंह ने जो है वो हिरण्यकश्यप को मार दिया था। दैन उसके अलावा जो है इसको रंगीन इवेंट कहा जाता है, क्योंकि ये बिल्कुल कलर्स के लिए ही होता है, लाइक कलर से ही फुल होता है। तो इसमें बहुत सारा कलर्स हो रहा है और हमें साल में इसी का ही वेट होता है, क्योंकि ये बहुत ज़्यादा कलरफुल इवेंट है। और आप सबके लिए मतलब ये दुआएं हैं कि सबको जो है वो मतलब जैसे ये होली के रंग से वैसे ही जो है वो आपकी दुनिया मतलब आपकी लाइफ में भी जो है वो खुशियाँ हों इन रंगों की तरह। हिंदू बिरादरी होली जे मौक़े ते मंदरनि में ख़ुशूसी दुआयूं घुरियूं। रंग बरंगी रंगनि जी होली कूड़ मथां सच के फतह जो ॾियारो आहे। होली मज़हबी इंतहा पसंदी खे रद्द करे इंसानी रवादारी खे फ़रोग़ ॾियण जो नालो आहे। अचो सभई मिली करे होली जे रंगनि जियां फ़िज़ा में फैलिजी नफ़रतनि खे ख़त्म करे प्यार और मोहब्बत ऐं मज़हबी हमआहंगी खे आम कयूं। कैमरामैन टीम सां गॾु अब्दुल हफ़ीज़ जतोई, वॉइस ऑफ सिंध, लंडन, कराची। अचो हिक ॿिए ते रंग हारियूं, भरे प्रेम मां पिचकारियूं। अचो हिक ॿिए ते रंग हारियूं, भरे प्रेम मां पिचकारियूं। अचो हिक ॿिए ते रंग हारियूं, भरे प्रेम मां पिचकारियूं। गॾु होली मल्हायूं सभई, रंग खूब वसायूं सभई। होटल बेला मयारी